भाई, आज ना तो कल न्यारा तो होणा ए सै। मीठा भे राख्या था भीतर, अर दो रोटियां का चूरमा बणा राख्या था, जै मारे बुलाऊं थी, और मन्नै थारे फोटो कोन तारने थे। तन्नै नू बेरा है, कट्ठे रोटी खावां मैं अर पनवीर, फिर 100 ग्राम घी खातर भीतर भाजां के मैं? बड्डी बोलेगी ना तो पूरे कुआड़ से खोलेगी। आज ताईं दुराणी जिठाणी न्यारी नहीं होई। बटेऊ, उतर बोल ले, कई देर होगी तेरी सुणदे नै। चल आऊंगा मैं दिल्ली, कोई दिक्कत कोनी। ना ना यार, इसा काम क्यों हो रहा है? काट दे, एक बार पाछे बतला लियो, और भी काम है घर के। जरूरी बात चल रही, शौक कोनी मन्नै। इसी किमे जरूरी बात कोन रह थारी, काट दो एक बार। हाँ भाई, ना ना, गोविंद कोनी। फोटो खींच देगा, फोटो में कोई दिक्कत कोनी उसका। चलो, मैं आऊंगा दिखा दिल्ली, तू आओ गाड़ा ना। हाँ हाँ, कोई दिक्कत कोनी, बता दूंगा मैं। लंबी राम कहानी होगी किमे। डट भाई, तू बता पहले, तेरे के बीमारी? जब बाहर रोटी खाओ थे, मैं बार बार बोलण लाग रही थी, भीतर बैठ के खा ल्यो, भीतर बैठ के खा ल्यो, तो बाहर के बिना रोटी कोन भागे, जा कोन भीतर ले मैं। नहीं, उड़े के दिक्कत आ गई थी जब? दिक्कत के कोन्या थी। क्यों? मीठा भे राख्या था भीतर, अर दो रोटियां का चूरमा बणा राख्या था, जै मारे बुलाऊं थी, और मन्नै थारे फोटो कोन तारने थे। तन्नै नू बेरा है, कट्ठे रोटी खावां मैं अर पनवीर, फिर 100 ग्राम घी खातर भीतर भाजां के मैं? एक तो 100 ग्राम घी लाग्गै, अर एक वो दो जगह लाग्गै, फर्क सै के नहीं? अर इबके घी मैं अपणे पीहर तै ल्या रही हूँ, घर का कोन्या। पीहर तै ल्या रही तो तू खा लिया कर, मेरी टेंशन ना लिया कर। क्यों ना ल्यूं थारी टेंशन? ठीक। कहणा के चाहो थाम? थारा बराबर उन नै खुआऊं के, मन्नै या बता दो। खाओगे मेरे गैल शुरू तो। क्यों खाओगे? एक तो सगा भाई कोन्या वो थारा, समझ गए? चाचा का छोरा है, तो उससे ढंग तै रहो। साझे रहो, हाँ, ठीक सै। न्यारे कोनी हो रहे। और तेरी नजर में होंगे दूसरे, मेरी नजर में ना है। फिर थोड़ी मोटी चीज तो लुक छुप के खा सकै है माणस। शुरू तै आज ताईं खाई ए ना, तो क्यों खावां फिर? फिर वो हिसाब रह जाएगा कि सारी तो उम्र। बटाला वाले की के ऊपर है। ना उन सुपने आवे हैं, कुत्ते वाली नास ले रहा है वो, है। भीतर खाओगे तो बेरा पट जाएगा, भीतर घी खा है। अमृत ले आई तू, घी ना ले आई। अमर हो जाएगा। में लाग जाएगा, भीतर नै गेर ल्योगे तो। खांदे अमर हो जाएगा आदमी। टांड पर धर ले ना, तू खा लिया कर। माननी तो सै कोन्या। माननी तो सै कोन्या। पागल तो मैं हूँ जो ल्याई घी इसके ओड़ डोला वो। मत ल्यावां, कौन गई? हाँ, तो अपणा खुद खाऊंगी। रसोई में तो बाहर मैं भी कुंदन। हाँ, तो तू खा ले, कोई बात कोनी, लेकिन ये पसोड़ ना करया कर। सोचते हो, बाहर ले जाके आ जा, आड़ै आ जा, खा ले, ये काम ना हो मेरे पे। टाल कर दो ना, टाल कर दो, कोई टाल यार, तो बता दी बस करते हैं। केड़त ले आवे से विचार काढ के ना, मेरा साथ जमा रहा है सारे, कट्ठा खाणा पीणा, न्यारा बांट के खुआओगी या। 70 बनी कर रखी है कि ये डांट सी तो चुग दिया करो। परवीन। खावां कोन्या डांगर। हाँ माँ। के करे बेटा, तो सारा दिन इन डांगरां में बावळा होया रह सै, सानी में, गोबर में, इन में लाग्या रह सै सारा दिन। तो फिर क्या हो गया माँ, धीणी बिना के सै अपणे धोरै? हाँ बेटा, तो एकला दुखी होया रहवै, सारा दिन पलंग पर रह सै वो कुलदीप, उसनै भी लिया कर, के करै सै वो, किमे कोन करदा, सारा दिन काम में पिसण लाग रह्या तू। सारे दूध पीवैं सैं, तो एकला दूध पीवै सै, बिना काम क्यों मरण भरण लाग रह्या सै? एक बात बता माँ, वो सारी रात पाणी पै था क्यों हम? हैं? जब तो ना कही तन्नै मेरे तै, अक बेटा जा, वो एकला दुखी हो रहा है। भाई, इसा मोटा काम कोनी करदा वो। के काम करै सै तू? पीसा तो तै घणा सै। देख, ना तो मन्नै ट्रैक्टर चलाणा आंदा, ठीक है, ट्रैक्टर का जितना भी काम हो, सारा वो संभालै है। ठीक है। ट्रैक्टर का ही काम करै सै परवीन वो। तो फिर क्या हो गया माँ? सीट खा रहा आदमी नै ना बेरा होता है। सीट पर बैठना सबके बस की बात कोन्या। और हम दोनों भाई रल मिलकर काम करण लाग रहे हैं, तो दिक्कत के सै? अच्छा छोड़ तू, एक बात और कहूँ सूं भाई परवीन। तो ढंग की हो तो बोल दे माँ। ढंग की ए सै। बता दे। मन्नै कहूँ भाई, दोनों भाई ब्याह दिए थे थमी, कुणबा बड्डा हो गया और आपी आदमी भी घणे हो गए, न्यू बता मन्नै घर हो गया छोटा, आपी जे परवीन खेत में बणा लिया तो के आड़ लागै सै? के करेगी माँ खेत में? और उजड़ डेरे में पड़ के नू बता दे, तू काटेगी के? अरे यार, काम के बीच में रहेगी, दाम सुथरी ढाल रहेगी। भाई, आज ना तो कल न्यारा तो होणा ए सै, न्यू बता मन्नै। कोनी होणा? तेरा सागी भाई सै वो, ताऊ का छोरा सै वो, अर न्यारे हो के गाम बस रे सै, एक दिन न्यारा तो होणा पड़ेगा परवीन, न्यू बता तू मन्नै। बावळा कमाई रखै सै वो सारी अपणा हाथ में, तेरे ती के दे सै? चल ना, दो पीसे बचेंगे तेरे, किमे खेत में बणावांगे, अपनी न्यारे रवांगे बेटा। हिसाब किताब दोनों भाइयां धोरै बराबर रह है, यो तो सै तेरा वहम। ठीक है, फिर न्यारे न्यारे थोड़ी हाँ में। अरे एक बात और बता दूं माँ, जब दादा दादी जिया करदे, मेरे बाबू भी तो दो भाई थे, मैं भी तो कट्ठे रहे हैं, उन्हें भीड़ कोनी होई के? भाई कट्ठे होए सैं, जिद की बात न्यारी थी बेटा, ईब की बात न्यारी सै, ईब दोनों बहू सैं। ईब थारे दिमाग की बात सै, ठीक सै, दिमाग नै सेंटर में राखोगे ना, तो किम्मे कोनी होणा। भाई, तू तो समझै कोनी, बहुआं के भी न्यारे न्यारे दिमाग सैं, न्यू देख ले तू। तो वो तो तम बणाओगी। ना तो ज्यूकर हैंडल करोगी ना, न्यू वो चालेंगी। मैं उनकी के हिम्मत, वो थारे तै कई बार चाल जा। मान ले बेटा, दोनुआं के थोबड़े ओड ओड रहैं सैं, मन्नै बेरा सै, तै तो नंदा कोनी। मैं रहूं सूं घर ना, मन्नै बेरा सै उनका। इनके चुटले पटण तै पहले न्यारा हो जा बेटा, सही कहूँ ए माँ, हाथ जोड़ूं तेरे आगे, आज तो मेरे आगे ये न्यारा होण की बात कर दी है, आज के पाछे ना कर दिए, ठीक सै? तेरै आवै तो गी समझ में बेटा, सब किमे तेरा झाड़ पूंज हो जाएगा ना, किमे नहीं रहेगा तो नहीं तेरे हाथ में। सब किमे मेरे हाथ में, ठीक है? तेरे हाथ में ना। पर तू खवा देगी। खुआ सब किमे है। खुआंदी कोनी मैं, रै तू मान जा छोरा। इतना दिमाग न्यारा होण पर लगा री, ये छुक तो छाटण में लगावो, या गा कम तै कम न्यारा तो खा लियो। भतेरा धंधा फूक्या सै मन्नै तो, अर इब तै लाग रह्या सै। ठीक सै, चाल के ना रोटी घलवा दे। खेत में जाणा है। घलवाऊं सूं, तन्नै तो मानणी ए कोनी मेरी। हाँ, तू जा। ठीक सै। माननी कोनी, को बात मानण की हो तो मानूं। एक एक दो दो गिलास खाट्टां तले नू छोड़ दे। ये बर्तन धोए जाइए। बर्तन धोए जाइए, फिर घर का काम तो करूंगी। क्यों सारा तेरे लिख राख्या है घर का काम, वा कौन कर सके? अर तू बड्डी है। वा भी करे काम भाई। तो देख ले प्रिया तू। छाले पाड़ जे तन्नै तो, रोटी उसने बणाई है, मन्नै थोड़ी बणाई है। फिर? काम तो मिल बांट के होगा। तू बड्डी है, तन्नै जरूरी है काम करणा। अर छोड़ इसनै तो, काम कुम करे ना करे, तेरा घर उजड़ण आला है, समझ लिए ये बात नै। घर उजड़ण आला है? के कहण लाग रहा है तू? मौसी शांति की अर प्रवीण की बात सुण के आया हूँ मैं, न्यारा होण की बात चल रही है। तो इसमें मेरा घर क्यों उजड़ेगा भाई? और मैं तो राजी हो रूँ, मैं तो चाहूँ हूँ अक न्यारे हो जावां, हम म्हारा हिस्सा का ले लेंगे, वे अपणे हिस्से का, बात खत्म। मैं भी तन्नै यही समझाऊँ हूँ, आपणे बोळे बैठ नै समझा ले। किस तरह? ये सारा हिसाब किताब जीजा के हाथ में है। जीजा नै तो किमे लागदा कोन्या, पर वो मुट्ठी में करा है सारा। आपकी न्यारी पोथी जोड़ी बैठे हैं वे, तन्नै बेरा है। तो न्यू किस तरह मुट्ठी में कर लेंगे? और कमाई में कोई हिस्सा ना हो पागल, जमीन जायदाद में होगा बस, यो होया करे न्यारा तो। जीजा ना मानता या बात है, जीजा से पूछ के देखिए। ना मानता मतलब? जीजा नै तन्नै बेरा कोन्या कितना मोह होण का मैं। फिर मोह तो के रपिये थोड़ी बांटेगा। प्रिया तू कोन्या समझ रही, तू फिर नुकसान में रहेगी। नुकसान में तो सदा ही चालती आई हूँ भाई मैं, साझे में रह के भी चालती आई हूँ, अर न्यारे होए पाछे भी। क्यों ये जीण तो बाद में भी कोन देंगे, कोई फायदा कोन्या। प्रिया बात नै समझ, तू समझा लिए जीजा नै, इतनी कहण आया था मैं तो, बाकी तेरी समझ सै। ठीक कही इसने या बात तो, जब हिसाब किताब उसके हाथ में तो सारे रुपये काढ़ के धरेगा आगे। अक ल्यो, इन में तै भी हिस्सा कर ल्यो, ये भी बांटो। करेगा ये काम तो। लो चा। क्यों घणी तावली बणा ली? वार होगी, टाइम तो लग गया है, ये काची लाऊं? ना ना, काची क्यों, दाऊं रांध के ल्याया कर खिचड़ी की ढाल। उबाल के लाई आच्छी ढाल। बढ़िया है, देखांगे वो तो। आप घर में रहो, बाहर रहो हो? के बात? घर नै भी रहा जा है, बाहर भी रहा जा है। तू बता, तेरी के भड़क सै? मेरी भड़क के है, फिर न्यू कहो घर पड़वाण वाली बात क्या है? बता दे तू भी तेरे मन की। मैंने उस प्रिया की और उसके भाई की बात सुनी है। के बात सुन ली? बात के सुनी है, न्यू कहवैं थे न्यारा हो जा, फलाना हो जाओ तुम। उनका तो चल रहा दिमाग है, और तेरा भी चल रहा है तो वा बता दे। हाँ तो अच्छी बात है, हो जाओ ना न्यारे, कोई दिन सुख तै टूक खा लेंगे। और मन्नै तो न्यू सुनी है, सारी खेतां की कमाई वो राखै है, के बात, तू अनपढ़ है के? तो के बात होगी, बड्डा भाई सै, घर में हिसाब किताब वो ही राखै है। कम तै कम अपने हिस्से में जो किल्ले आवैं, उनका तो हिसाब आप राख सको हो। घणा न्यारा न्यारा पाड़न की जरूरत ना है, ठीक सै, कदे बणा दूं तेरे हिस्से। मेरे के हिस्से बनाओगे? जब दोनों भाई इकट्ठा काम करण लाग रहे थे, थारै दिक्कत के सै? तड़के तड़के माँ नै दिमाग खा लिया। इब या चा की घूंट पीण आया घर नै, तो तन्नै दिमाग खा लिया। माँ सही कहवै थी, न्यारे हो जाओ, माँ कोई गलत ना कहती। तेरा और माँ का दिमाग लागे एक है, है ना? आव तो गी अक्कल पर पाछै होगी आपनै। क्यां की अक्कल आवैगी? जब म्हारे भाइयां के बीच में कोई बैर सै कोनी, तो क्यों बनवाओ तम? मैं ना बनवाती यार, जो बात थी मैंने बता दी। हाँ, बस। मन्नै बेरा था न्यू ए कहोगे कि घर पड़वाण की बात कह है तू। जितना तेरा दिमाग सै ना, उतना यूज करया कर, घणा फालतू ना घुमावै, ना तो हैंग हो जाएगा। अपने कानां तै सुन के आई हूँ दोनों भाण भाइयां की बात। तो बतलाण दे, उनके बतलाण तै किमे हो जाएगा के? जिस दिन भाई का, उस दिन देख लूंगा, ठीक सै? मेरी तो माननी ना, और जब किमे होगा ना, आपके आगे आओगा, जब बताइयो। एक काम कर तै, राम ने तेरे भी भाई दे रख्या है, उसने और बुला ले, तो बढ़िया ढाल नाश करवा दे म्हारा। मेरा भाई उसके भाई जिसा ना है। किसी ने सही कही है, बोला घर में साला और पछीत में आला सेध्या करे। तो क्यों बिठा रख्या वो फिर? क्यों बिठा रख्या है? उसके पेपर हो जाएंगे तो चल्या जाएगा। तू उसके घर पड़वाए तो घर कोन पाटै, ठीक सै? भाई बहुत समझदार है, और आज तक ना हुई ये बात म्हारे घर में, ये क्यूकर हो जाएंगी? तू लोग यही कही तो घर ना पाट्या करें। खड़ी हो ले जा, पीण देंदी हो तो पीण दे, ना इसने खंड्या दियो। तो मैं ही पी लियो दो घूंट। तू क्या ना उठा, मन्नै जाना पड़ेगा। हाँ, जा। बेटा। हाँ माँ। मैं न्यू कहूँ थी, मेरी दवाई खत्म हो रही, वा ल्या दे। तो ये तो माँ बाजार में तै पहले नहीं बता दे, तो खेत में जाऊँ हूँ। बेटा, दवाई तो खत्म हो रही है मेरी, बता दे, लेणी जरूरी सै। ये बाजार में गया था, तेरे तै बता गया था मैं सवेरे ही। फिर एक काम कर, मन्नै पर्ची दे दे, खेत में तै काम करके शाम नै आंदा ल्याऊंगा फिर मैं तेरी दवाई। हाँ, ठीक है, पर्ची ले जा। ठीक सै? ठीक सै। अर सवेरे बूझ के गया था, माँ किमे लेणा है ना बेटा? ध्यान कोनी रही बेटा। कोई बात नहीं, शायद दिमाग हो जा, बालक बन जा, बुढ़िया का। हाँ। ठीक सै, मन्नै पर्ची दे दे, मैं जाऊँ एक बार। अच्छा बेटा, परिवार तो इतना बड़ा हो गया, इस नलकी के हो गए तीन टूक। मैं तो समेट समेट कै हार ली, कदे कड़ै तै लिकड़ जाए, कदे कड़ै तै लिकड़ जाए। के बात होगी, क्यों लाल पीली हो रही है? मैं न्यू कहूँ थी, देखी, परिवार तो इतना बड़ा, पाणी इतना लागा घर में, अर पाइप के तीन टुकड़े हो रहे हैं, किसे नै न्यू नहीं दिखदी और ल्यावां। कहवां है कुलदीप नै, ल्या देगा। कुलदीप तो ल्या देगा। हाँ। वो कुलदीप तो चला गया खेत में। अच्छा। और मन्नै तड़के कहणी याद ना रही। बाजार में गया भी था वो, मेरी दवाई ल्या दियो। दवाई वो प्रवीण नै कह दियो, ल्या देगा। मैं तो एक बार गाम में जाके आऊँ, एक पंचायत सै उसमें जाके आऊँ मैं तो। आपके तो ये काम रहे हैं, कोई एक आधा काम घर का भी कर लिया करो। तो सार्वजनिक काम सै, तन्नै बेरा पंचायती आदमी, हाँ, कदे वो तो कोई बुला ले, कदे कोई बुला ले। मैं न्यू कहूँ थी, देखे, ये परिवार हो गया बड़ा, ये टूट फूट सुधरवा ले घर की। देख, न्यू है ना, कोई सा एक आधा बालक न्यू नै रह ले, एक आधा न्यू नै रह ले, दुख कोनी पावै। के कहना चाहो तू? कहना के चाहूँ, मैं तो न्यू कहना चाहूँ, मकान नै सुधरवा दे। सुधरवा ले, फिर के बात होगी? के बात होगी? सारा दिन पंचायत पंचायत रहवै है बस, और किमे बातें नहीं। मेरी दवाई ल्या दियो। प्रवीण नै कहूँगा, वो ल्या देगा। ल्या देगा। जरा कर दिए टेलीफोन। तन्नै ल्या दी सी, प्रवीण ल्यावैगा। हाँ माँ, ठीक सै। और छोटा भाई? अच्छा। राखी, रोटी बना ले बेबे, चाल के जा। करूँ माँ मैं। के बेबे? कुछ ना, न्यू कहूँ रोटी बना ले चाल के, और गैस पे ना बनाइए, चूल्हा पे बना लिए, लाकड़ी पड़ी है। रोटी तो मैं बना लूंगी, पर चूल्हे पे क्यों बनाऊं? गैस पे बना लूंगी। गैस कोनी फूकणी बेबे, पागल तो नहीं हो रही है तू? 1000 रुपया में भरया जा है सिलेंडर, इतना बड्डा कुणबा, रोटी, सब्जी, दूध, सब किमे गैस पे करोगे, तीसरे दिन गैस खत्म हो जा है। अच्छा, तू बहुत स्याणी बेबे, खुद बनावे जब तो तू गैस पे बनावे, और मैं उड़ै धुम्मे में आग फुड़वाऊं अपनी। और तो रात का टाइम रहा, मैं बनाऊं जब तो, इस सबेर की रोटी तो बना ही सका है, घाम भी लिकड़या रहा है, रात नै तो ठंड हो जाए, जा मारे ना बनाती मैं। मैं कोनी बनाऊं चूल्हे पे, मेरे पे ना बने, गैस पे कहती हो तो बना दूंगी। ना, नहीं तो फिर बनावे कोन रोटी है? ना, मैं ना बनाऊं, मेरे पे ना बने बेबे चूल्हे तो के बात, के खावां? बाठे खावां? बाठे क्यों, गैस पे बनाऊं, चल। कदे कहो तो बनाऊं ना मैं भी चूल्हे पे, इसी बात तो कोनी, कदे ना बनाती। मेरे पे ना बने चूल्हे पे, ना मन्नै बनानी आती चूल्हे पे। तगड़ा जवाब दे दिया तन्ने तो। और जे घर खर्चा चलाते टाइम मेरा खसम ये जवाब दे देगा जद, अक मेरे पर सिलेंडर ना भरवाया जा, ना मेरे पर राशन लाया जा, जब क्या करोगे? क्यों? हिस्से की कमाई तो वही खावे है, वही लेवे है। खावे है, के मतलब है? खावे के, जो किल्ले आवे हिस्से में, उसकी खेती करे है, कमाई तो उससे बड्डे धोरे इसी कितनी कमाओ हो, और फिर खेत में मान लो फसल भी करे है, तो उसका खर्चा कोन लागता के? आप पे उग जाए के वा? खर्चा तो लग गया फिर है। इतनी बोलण की जरूरत ना है, थोड़े दिन होए हैं इन्हें, इब तन्ने ना बेरा कुकर के होण लाग रहा है। चाहे किमे कह बेबे, चूल्हे पर रोटी ना बने मेरे पे। बने तेरे पे, अधर अधर का खा ले तू तै। हाँ। लो टिप्पण। और आखिरी बात सुन लियो मेरी। क्या, मर गई इस घर में? ढंग तै बात करया कर, बोलना सीख ले, तो आखिरी बात सुन ले, मर जाएगी फिर। तू तड़ाक मैं बोली ना, और किमे मैं कही ना। तो बात बता, छोड़। मैं न्यू कहूँ, मन्ने इस घर में कोनी रहना, और जब रहो तो इब न्यारे हो जाओ, बस आखिरी बात या है। के बात? बात क्या होती? के बिजली पड़ गई बे? और इससे ज्यादा बिजली के पड़ेगी? थम तो गधे की ढाल पूरा दिन कमाए जाओ, और ये सारे बैठ के खाणी है, मेरा कोन्या बर्दाश्त हो इतना। बैठ के अड़े कोई ना खांदा, ठीक है? मैं खेत का काम करूँ हूँ, परवीन घर का काम करे, डांगरां का काम करे, फालतू दिमाग ना लगाया कर। अच्छा, वो डांगरां का काम करे है, तो मैं घेर में अपनी इसी तिसी करान जाऊं? 2 घंटे तो सवेरा माथा मार के आऊं और 2 घंटे सांझ ने, क्यों? तो गोबर गेरै वो, शर्मावै कहंदे ना। फिर काम करे तो सारा ही करो ना, क्या हो रहा है? अपना काम ना कर ले। कमाना जानो बाहर। सवेरे पहले माथा ना खराब करया कर, थोड़ा काम। माथा खराब कोनी करती मैं, ठीक कह रही हूँ। इसी उसकी मैडम है, चूल्हा पे काम करने की कह। के बात सै बेबे? बात क्या होती काकी? तो? न्यारा होना हमने, बात या है। तो फिर हो जाओ, राजी खुशी हो जाओ। हाँ, तो मैं भी राजी खुशी होने की कहूँ हूँ, पर ये मानना तो कोनी। इसी बात करे काकी, या तो बेहुदी है। तने बेरा कोन सा दिमाग मैं बेहुदी होगी? तो? लुगाई अपना घर जोड़न की सोचा करे, तोड़न की नहीं। कितने आग ना लग रही तेरे घर में, ठीक सै? सब किमे टाइम पर मिला, अपना काम कर ले, चल भीतर ना। वो सब नै मिला है, सब किमे टाइम पर, मने एकली ना मिलदा, ना मैं एकली घणा खाऊं। तो बस तो रो मन्या, ठीक तरह दिक्कत सै वा बता के तो। बता तो दी दिक्कत, और के बताऊं? के? दोनों लोग लुगाइयां की है मेरे तै। तो जहर दे दे सारा ना, फिर तू एकली रह जिए। जहर तो फिर मन्ने दे दो, जै मेरी चिड़ है तो। अच्छा, अच्छा, अच्छा। अरे बे, क्यां की चिड़ सै? तने परवीन और परवीन की बहू सुहांदे कोनी के? सुहान ने मेरा आगे तो ठाके कोनी खा काकी, पर काम तो करें कम तै कम। बेबे, आराम तै सुथरी ढाल न्यारे हो जाओ, समझ गई? किसे नै क्यूं गाम में तमाशा दिखाओ? मैं अपने लोग गेल्या बतलाऊं काकी, तेरे के दिक्कत है, या बता नै। आई दिक्कत तो या सै, तू न्यू कह सकै, वो तो ठाली बैठे रह सैं परवीन और परवीन। गलत के कहूँ तो? काल भी मन्नै उसतै न्यू कही थी, चूल्हा पर रोटी बना। बोलण दे। मेरे धक्के मारण की जरूरत ना है, तरीके तै बात कर ले एक तो। अक इनकै आगै घणे माचो हो। मैं के कहूँ, धक्के तेरे घर तै बाहर भी लागेंगे। फिर मारे दो। बोलण का तरीका सीख ले। यो बहम भी काढ ल्यो। ठीक है। छोटा बड़ा शर्म है कोन्या सब भाई। तो बिना मतलब की बात क्यों करै काकी? लठ मार दिए मन्नै किसे कै? भाई, लठ मारण नै इस तै फालतू और के मारेगी तू? न्यू बता मन्नै, बोला के लठे मारण लाग रही सै, कर राखी गेली उलझण लाग रही थी तू। ए सारे दिन मेरा छोरा डांगरां कै गेली डांगर होया रहे, तो निखड़ू दूध के भर भर गिलास पीण लाग रही। वो तो गातरा देख के बेरा लाग जाएगा, निखड़ू दूध के गिलास भर भर कौन पीवे है। माड़ी तो तू भी कोनी बेबे, झोटा सी पड़ रही सै तू। एक तो राखी नै देख, सारे दिन धंधा पीट पीट कै नै लिकड़ा सी हो रही सै मेरी बहू। निरा तो घीटो और सारे दिन ठाठ तै सो है तू, बेड पर तै उतरदी कोनी तू। इब तू न्यारे तमाशे करवाओगी काकी? इब तक तो मैं कुछ कह कोन रही थी, आराम तै बात कर ले। आराम तै कोनी बेबे, जो बात सै ना वा कहूँ सूं, तन्नै कड़वी क्यों लागै सै तन्नै? अपनी बहू तै कह तो ये बात है। मेरी बहू सै ना सारे दिन धंधा पीटै है, मेरा छोरा सारे दिन धंधा पीटै है। धंधा। इतनी भली कोन तू, तेरे बेटे बहू धंधा पीटैं, तू साझे में रह लेगी। चल भीतर नै। साझे में बेबे, न्यू तो हमनै कमाया, न्यू आप चली जाऊंगी मैं। हमने तो न्यू कमाया, अरे मेरा छोरा कमाया। मेरे मारिए धक्के इनने लालच करती के। टिप्पणी मारो। ये शर्मान है। अरे खड़ी हो। हाँ, फोड़ दे। भाई, इसके लखण कोनी सिर मारण। ना, लखण थारे हैं। तू कड़ै तै अम्बर में तै ले रही है के? चल ना लाग ना। बेशरम। 25 साल काट दिए मन्नै तो। मेरी बात सुन ना आवे, तन्नै सारा बेरा। ये तो चाहवै हैं सांझ पहले न्यारे टिक जां भांडे, तै बावली हो रही है। भाई, बावली कोनी हो रही, न्यू तो इसका भाई रोज लिकड़े लगाई राखै सै, रोज लिकड़े लगावै सै। तू न्यू बता, क्या खातर बैठा सै वो उरै? काकी, अपन न्यारा कोनी होणा, साझे रहणा। इतने साल हो गए, इनकै कहे तै न्यारे होवांगे के? क्यों बावली हो रही? न्यारे भाई, मैं तो इब न्यू सोचूं थी, देख, बड्डा तो कुणबा हो गया कुलदीप, तै भी समझ बेटा, हैं? और खेत का काम हो गया, न्यू कुइयां तो यो छोरा खेत में जा सै अर कुइयां घर नै आ सै, परवीन की खराब माटी हो रही सै, और उड़ै बणा लेंगे ना तो खेत खेत का उड़ै संगवाई जागा यो परवीन। देख काकी, ज्यादा तो मन्नै बेरा कोनी, मेरी माँ का, बाबू का, मेरे मन में तो कोई फर्क सै कोनी। बाकी तेरी बात तै न्यू लागै भाई, इसकै नी जी में तेरे भी न्यारा होण की। बेटा, फर्क तो मेरा भी कोनी। ठीक सै काकी, बस के कहना। तड़के ले गया था भाई मैं एक कट्टा तो भर के नै। तो उससे काम चल जा भाई। काम तो फिर मैं काट लूँ, क्यों दुखी हो रहा है? सबे रोज हो जाए ना, मैं पाटैंगे गैल गैल काटेगा तो। ठीक सै, कोई बात नहीं, भर लिया तो। बाकी इब इतनी फूटदी तो कोनी पाछे, एक दिन में चरा देगा तो आगे। थोड़ी खाद फेंक देंगे, थोड़ा पानी हंडा देंगे, हो जाएगी तो गैल गैल। वो देख पाछली आगी ऊपर नै। बस तो फिर बोर ना काटा, बतेरी हो गया। बतेरी? और के बतेरी, एक कट्टा में तड़के साडा भर के ले गया था। हाँ तो देख ले तू। हाँ। ओ, न्यू कहूँ था प्रवीण भाई, देख, ना तेरे मन में कोई फर्क, ना मेरे मन में। कल नै अपणे मन खराब करेंगे लुगाई। अब मन्नै तो काकी के विचार ठीक ना लगते। राजी खुशी आपां न्यारे हो जावां तो बढ़िया भाई मेरे ख्याल में। के बात भाई? मन्नै तो जमा। तू भी यही चाहवे के? मैं कोन चाहता भाई, और मैं सात जन्म साझे रह सकूं भाई के, लेकिन लुगाई कोन रहण दे भाई। भाई, माँ नै मेरे तै भी कही थी, अक अपणा न्यारा न्यारा कर ल्यो, और उन बातां नै 1.5 महीना हो गया, मन्नै तो कोन्या गौर करी। तू बड़ा एक दिन में लग गया भाई उनकी बातां में। भाई, गौर वाली बात कोनी, तेरी बहू गैल लड़ाई माचे, मेरी बहू की। और फिर आज काकी भी कहती। लुगाइयां का तो काम सै तू तू मैं मैं का, तू उनकी बात पर ध्यान क्यों दे है? अपणे खेत का काम नै संभाल ले। यार बेरा के है, पूरे दिन तो धंधा पीटो, सांझ नै जाके कलेश हो जा, ना दो टूक भावैं। तो तन्नै फायदा के है? तेरी तेरी गैल होवै है। 2 घंटे बेरा मेरा भी खावै है। भाई, मैं इससे मारी कहूँ हूँ, बेरा मन्नै, तेरी जान भी कलेश रहा है। अरे भाई, घाट तेरा आला साला भी कोन्या, पूरी भड़कावै भाभी नै। ठीक सै। अच्छा। हाँ, वो जो मेरी अर माँ की 1.5 महीना पहले बात हुई थी ना, वा सारी भाभी आगे जाके पूरी है उसने। एक छोटी सी बात लगा ले भाई, अपने दादा अर देख ले, कै भाई थे, सारे नै साझे में काट दी, इस्से घर में काट दी। दो भाई अपणे बाबू अर थे, तन्नै बेरा छोटे से का मर गया था बाबू तै। इब भी आपां साझे में रह रांगे नै, तो न्यू है इज्जत बरकरार रहेगी गाम में, ना तो सब भाई, हांसी उड़ावेंगे। मेरे तो कोई दिक्कत कोन्या, मन्नै कदे जिक्र भी नहीं घाल्या है, ठीक सै, ना माँ बोलदी ना बाबू बोलदा। इस लुगाई नै प्राण पी राखे हैं, बेरा कोनी के। देख ले भाई, तू मेरे तै बड्डा है, बाकी जुकर तन्नै ठीक लागे नै, मैं तो न्यू कर लूंगा। कोई नहीं, बरा सांझ नै सारां नै इकट्ठे करके ना, और बूझ जाएंगे। ठीक सै भाई, बूझ लियो। ठीक सै। पर बाकी एक बार उसनै और बूझिए, उसके कै दिन के काम रह रहे हैं, उसनै टपा पहले। आधे घंटे तो वो भी बजवावै है। शाम नै जाके उससे, हाँ, काटूं कलेश, टेंशन ना ले। ठीक। ठीक सै। चाल तो मैं एक बार वो संभाल आऊँ हूँ, परली बन्ने खेतां नै बाड़ बूड़ देख आऊँ हूँ। सारे ठीक ठाक सै, तू शहर में जा रहा, जब सारी संभाल आया मैं तार तूर। एक बार मशीन ऑन कर आऊँ तो झटका ली एक बार। कर आ। या झटके वाली मशीन भी कोई बढ़िया झटके देगी काहे के? माँ, कोई सब्बल कोनी जीतण दे रहा, ना तो न्यारा हो रहा अर ना मन्नै घर नै आण दे रहा। क्यों? क्यों? और क्यों कोनी होंदा तो न्यारा? हो जाओ न्यारे। मोह इतना अगला का, छोड़े कोनी उनने। देश हो है न्यारा, बता, यो कोई तरीका थोड़ी सै। ना, यो तो इतिहास में लिख के जागा किमे न किमे। तो आज मैं करके जाऊंगी बात, किस तरह कोनी होंगे न्यारे। मैं नू किसे की मानदा ही कोनी, किसे की सुनदा ही कोनी, नू कह मैं करके जाऊंगी बात। तेरे माँ, इनके चक्कर में तो मेरे तो और मुंह फुला रहा है, ओड बड़ा मुंह कर रहा है, मेरे तै भी सीधे मुंह बात ना करदा। तन्ने के बिगाड़ दिया इनका? देख ले, इनके इसका के बात कही होगी मन्ने तो। इनका मन में नू है, अक यो भड़कावै है सबने, यो सिखाण लाग रहा है। यो क्यां तै भड़कावै, जो चार दिन पेपर देण आ रहा, चल्या जाएगा अपने घर ने। के बेरा तो इसी के दिखे इनने। भड़कावै सै। माँ, सीधे सीधे शब्दां में कह दे तू ए, अक मेरी बेटी की कोनी पार पड़ै साजां में। न्यारा होगा तो उरे रह लेगी, ना मैं अपनी गैल ले जाऊं बस। ठीक सै, तेरी सासू तै सुसरे तै बात करूंगी मैं, उन तै क्यां करनी सै फिर। हाँ, वो उसका तो मोदी तो करके। बात तो उनने तै कर, पर साफ सीधी बात कह दे खुल के। ठीक सै। और बात करने में किमे ना है, खींच के कह दे। ठीक सै। तू करण लाग रही, तेरे मौसी तै बात कर लूंगी बेटा। माँ, ये इसे हळवे आदमी लागे, इतना खींच के कहनी पड़ेगी इनते, काबू में ना आण की। मेरे में तो यो दिमाग था भी कोन्या। इसी नू नहीं बताई माँ इतनी बात मन्ने तो, ना मैं तो लुटती पिटती जा रही थी, नू मान ले, आखिर में किमे ना बचता मेरे हाथ पल्ले। अर जब संभल जाएंगी तो किमे दो रुपये मेरे धोरै भी जुड़ जाएंगे। ठीक है सै बेटा। घर की बड्डी बहू होकर सारे आगे आगे सारे किते लागी रहे। जूठे भांडे भी मैं धोऊं, देख ले। क्यों, आ छोटली के करे है? बता रही ना, इन सब ना धर धर का खाणा चाहिए। तो काम बांट ल्यो, सवेर का तू कर ले और शाम का वा कर ले। बांट राख्या है, पर महारानी चूल्हा पर रोटी भी तो ना बनांदी। काम बांटण में किमे ना है माँ, इनके भांडे न्यारे करने पड़ेंगे। काम में के है? मैं तो डरती बोलूं भी कोन्या माँ, आज ए बोली थी, इसा धक्का मारया, मुंह जाके लाग गया, मेरा बच गई वो तो। क्यों सिर फिरे है? धक्का मारया। और तू कड़ै गड्डा था फिर? मैं आड़े बैठा रहूं, पेपर ना दे के आऊं। तो तेरी मौसी कड़ै थी? मन्ने बेरा कड़ै थी। यो तो ना था आड़े, कोई भाई बर्दाश्त ना करया करे। तो तेरी सासू कड़ै थी जब? कोन्या थी उरे, वा काकस बड़ै थी। बेबे, न्यू चाल लगी तो, न्यू रह गई। अर वा खड़ी थी जदे घणा इतरावै था। नू ना जाणता यो, कुणबा आळा आगे कुकर इज्जत करनी हो लुगाई की। तो इस बटेऊ को कुकर समझ में आवगी? तू ए समझा सकै माँ, बोली म्हारे तो बस की बात। ठीक सै, मैं करूँ बात। और बता तू, ठीक ठाक? बता दी, जिसी बात है उसी। जिसा घणा उनका मैं बढ़ रहा है ना, मुंह मुंह मारेंगे। का पेपर रह गए तेरे? मेरा एक और रह रहा है, मेरा तो हुआ। देख के पेपर और घर कानी हो लिए। ठीक। चाल पड़ूंगा मैं ना, आड़े मेरी जड़ गड्डी। मैं भी घर कानी होऊंगी, जै ना न्यारा होगा तो। वो तो पाछे की बात सै बेटा, एक बार कर तो लेण दे बात। अच्छा, ठीक सै। हाँ। हमने तो करके देख ली माँ, तू और करके देख ले। कोई ना, मैं तेरे मौसी तै बतलाऊं भाई, मेरी ओड़ के तो वो ऐसे बड्डे। कुलदीप बेटा, सोचण का कोई फायदा कोनी। ते इसने तो आपकी माँ बुला ली। हाँ? अरे तो भाई, न्यारा ही पार पड़ेगी। किसी बात करे ताऊ? दिमाग चाल्या के तेरा भी? दिमाग कोनी चाल्या बेटा मेरा। इब इसने इसकी माँ के खातर बुलाई है यार। तो फिर माँ बुला रही तो हम न्यारे हो जावांगे दोनों भाई। हाँ, हाँ, न्यारा है, पाछे इसने हाथ पां घणे चलाणे पड़ जाएंगे ना, क्यों कमा के खाणा पड़ेगा। एक तो आराम तै खड़ी हो जा, बात करण लाग रहे ना। काकी, तू तो चुप रह। कमांदा कोनी मेरा छोरा, सारे दिन डांगरां की ढाळ काम करे। काकी, एक मिनट रुक जा। अरे मैं बड्डी कोनी बोलती, तम क्यों बोलो हो? बड्डी बोलेगी ना तो पूरे कुआड़ से खोलेगी। आज ताई दुरानी जिठानी न्यारी नहीं होई, इब तू आगी ना तेरी बेटी ने सिखाण वाली, इब न्यारी होंगी। मैं क्यों सिखाऊं थी? सिखाण तो पहले तेरी दुरानी रही रे, अपने बेटे ने सिखाण लाग रही रे। बेटा न्यारा हो जा। आए बहू ना क्यों? और तेरा बेटा उरे छोड़ राख्या तन्ने सिखाण खातर, घर पड़वाण की खातर। चार दिन पेपर देण आ गया तो आड़े के घर पड़वा होयो। पेपर दिया करे, अलावा सिखाई कौन लगा करे? 25 साल तो हम इसी में थे। माँ, कट भी जा। तो बेटा जब ताऊ बैठा है ना बोलण में। चौधरी, ये अच्छी बात कोनी, घर खिंडवाना न्यारा न्यारा। तो चौधरी साहब, मन्ने कद खिंडवा दिया? मेरी सुन, ये देवर जिठानी आज तक न्यारी कोनी हुई है, और इनका मन में आई है। हाँ, तो आज थारे घर में या नौबत क्यों आई, यो ये न्यारी हो है? म्हारे घर में कोई नौबत कोनी, म्हारा घर का मसला था, हम सुलझावांगे ना। बापू। मगर तेरा काम नहीं था, इनके नहीं, ये इनके बैठ बढ़ाना, ये अब तो बेटी न्यारी हो जा, तो फलानी कर जा, तो धकड़ी कर जा, ये तेरा हक नहीं था ये बात करने का, जो म्हारा काम है। अटपट ना भिड़ांदी मैं, जो दिखे सै ना, वो ही कहूँ सूं मैं। के दिखे काकी तने? अपनी कान्ना तो सुनी है मन्ने, ये इसने सिखाण लाग रहा था कि न्यारे हो जाओ, फलाना हो जाओ। मैंने कौन चुप हो जा। बाकी, तने मेरी बात तो सुन ली, मौसी की प्रवीण की बात ना सुनी तने, मैं सुनी थी वो बात। बाबू। पड़ा रखी क्यों दिखेगी? आराम तै खड़ी रह। खड़ी रह। मारो रापटा कुआड़ा भिड़े चार बार। के बात बेटा, के कसूर कर राख्या इसा? हमने के कसूर कर राख्या? इसने कुछ के नहीं मिलता इसने। खाण ना, पीण ना, पहण ना, सब किमे मांगे था। के ना मिलता, शान करे है के, नू बता दे ना। तो कोई बात नहीं, बस चुपचाप खड़ी रह बाबू। नहीं मिलता, के नहीं मिलता? अरे डट जा बाबू, कर दे यार, छोड़, कोई फायदा कोनी समझाने का। अरे ना खिंडाओ घर ना भाई। खिंड लिया बाबू, कोई फायदा कोनी। सागे भाई न्यारे हो ना तो भी इतनी बात कोनी हो जितनी आफत हमने ले रखी है घर में। क्या आफत लिया है बेटा? आफत है या। एक तो मैं कहूँ चुप हो जा तू, न्यारा होना है ना, टेक ले पीपे पर अपने। बाबू, कर दे न्यारा, कोनी फायदा, कोनी समझ में आवे इनका। ये भी सोच लो भाई, न्यारा तो कर दे, न्यारा करने में क्या लगे, 2 मिनट का काम है। लड़ के मरेंगे, कोई फायदा कोनी, जेल और बने किसे की, तो बढ़िया न्यारे हो जाओ। हाँ। इतनी बड़ी बात बोलण लाग रही, बोले सागी कोनी, और के ये भाज के बड़ रहे साड़े, सागी कोनी ये कुणबा। इसकी माँ रही है ना, इसका भाई तो रहे है। हाँ। ये है सागी, ये तो वो है, जंगलात में पकड़ के ले रखे सारे। तो हम तो तड़के चले जावांगे, हम क्या बसांगे? जाओ क्या ना, नाश करा के जाइए। बस जाओ ना, वापस के दिक्कत से? अच्छा। रह जाओ अपना और हम भी बस जाओगे थारी छोरियां के जा जा के ने। हम तो एक पचोल कराए कोनी जा जा के ने सिखाण वाले। ये घर में थारे हो रहे हैं। तो मौसी म्हारी छोरी नू लड़ा कोनी, ठीक से? हाँ। तो क्या बात, या किसी की छोरी कोनी फिर? तो घर में चुप खड़ी है भाभी। घर में सब कहया करो, तू मैनू माया ना फोन पे कोई कोनी बताओ, मिनट मिनट की बात। हगना की, मूतना की, के साग बना के रोटी बनाई। न्यारे कर दो, तो ये सारे मुंह बंद कर लो बस। ठीक सा, अच्छा राड़ तो बाड़ कर दे बेटी, न्यारे कर देंगे, थोड़ा शांत रहो, गाम में तमाशा ना दिखाओ। आज तो म्हारी आंट लागी, हम तो टाल कर दे बेटा। क्यों टाल कर दोगे? ना कर दे बेटा। कति टाल करांगी। बेचण जोगी थी यूं तो। बटेऊ, तू सर बोल ले, कई देर होगी तेरी सुणदा नी। अड़ा पास थोड़ा घी मिल गया और दूध भीतर में गया ना, गर्मी आ गई तेरे में। उड़े सरसम की चुपड़ी रोटी खा रहा था, बकवास करो। हाँ, थमने पाल दिया, मेरी माँ जामते छोड़ गई होगी अड़े। अरे तू रहने दे, क्यों मुंह खुलवाओ है? मैं तो बनी रहा। ओ भाई, ये रास्ता तो ना दूं। सोच ली, न्यारा होना तो फिर भी क्यों राड़ कर रहे हो? ठीक से भाई। माँ, धर ले जी, धरनी है तने। तू भी नहीं राजी थी। ठीक से भाई। नाट्या था उस दिन मैं, अक मत जिकरा करिए इस बात का। टटा कोनी फिर। हो लिया कर, चल, खा ले अपने पिप्पे। कोई नहीं, वे सासू बहू गुंद घाल लो जाके, न्यारे तो होएगा ही। खा लिए धड़ी धड़ी। और 4 दिन रोटी खुआई ना बेटा, उसके रुपये मिल जाएंगे, ठीक से। और आगे मेरा बेटा भी कोनी और मैं भी कोनी आऊँ। किसी बात करण लाग रहे हो? ना, ना, उलाहने देण लाग रहे जब। उलाहने वाली है। बोल्या उधारा मांगे। म्हारा तो घर का गुआर सा दिया खिंडा। इब चाहे उधारे हो और चाहे फलाने हो, बड़े हो। गुआर से तो थारे घर क्यां ने खिंडा रखे थे चौधरी ने। एक बात बताऊं, थोड़ा शर्म करनी चाहिए अम्मी। नू देख लो, कड़ै बैठे और के बात करने लग रहे हो। तमने किस तरह छोरी की माँ थोड़ी अदब में रह, कम बोल यार। जब घर बसाना हो तो। कमी तो कोनी। कमी ने खूबी के सा। क्यों? नू तो आ बोला लगर लगर, नू आ बोलण लग गया डाके ने। अच्छा। कोई तुक थोड़ी बना है। थारे ल्यां के जबान से, म्हारे ल्यां के जबान कोनी है। म्हारे ल्यां से कोनी बोला कोई सा। कुलदीप बेटा, शर्म होंदी ना, ते चौधरण आवे ही कोनी यार। बात तो बाण तामी नहीं ब्याह रखी है, कदे गए सो तामी उड़े? कित्ते को गए ना? मैं गया, तेरी माँ गई कदे? कोई कोनी गया। हैं? ये बेशरम पना है सब भाइयो। आणा ही पड़ जाया करे चौधरी, इसी कोई बात कोनी ना। ठीक है ना? आणा पड़ जा, राजी खुशी आया करे हैं। असल में न्यारे न्यारे पड़वाण खातर कोनी आया करे हैं। मन्ने ना पड़वाया। वा संतार छोटड़ी। रहने दे, अब को फायदा कोनी। कोई बात कोनी, मैं ठीक से। असल में गलती तो की जड़ तो वा है थारी छोटड़ा भाई की बहू। इसका जिद्दा लगा है, के बोला था इसने? के बोला था, ये के बोला थे? चाहे कोई भी बोलता हो, आप तो माँ, फोन पे जब भी नहीं आना था। देखो, हम कौन जावां भाई थारा रोला में? हाँ, मरवा के घेर दी। हाँ, माँ तो वो हुआ कि कोई बात नहीं, परमवीर चक्कर दुआ ले इसने। एक बताऊं, गलती थारी होगी। वो 30-40 हजार रुपये घेर दिए इनके। हाँ। वो बिजली स्कूटी ले आए, चमनी लाई थी, कौन ठावर भाज्या अपना। गलती तो यही होगी भाई। और सारी होगी भाई, गलती तो म्हारी। हाँ। क्या? चाल तो पड़े, पर एक बात बता दूं, कदे इसने उरे तै स्टार्ट करके सीधा उससे के खेत में ले जाके लैंड करो। अपना ही काम करना है इससे, दूसरे का नहीं। के बात? के बात मतलब? हैं? तेल गलावा। फिर थारे पीसे का तो गलता होगा, पानी तो चल रहा है। तेरे की दिक्कत आ रही, रुपये दे अगला बहुत किले। वो बाहर दे देगा कितना रुपये, उसके धन की जरूरत कोनी हमने। हाँ। समझ गए? अरे पहला रात उस बात दिक्कत थी। इतना ट्रैक्टर तो के किल्ले मत बहुत इस बात दिक्कत से। समस्या के तरह है? वो रुपये दे है कि ना दे, इस बात का मन्ने बेरा है बहुत अच्छी तरह। गल तो जो बात है ना, सारी आवां मेरे धोरे। बाकी भी लुक छुप के उनका सारा काम करा है खेता का। क्यों? के रींड है इसी, या बता दे ना। तेरे ने बता तो दिक्कत नहीं होनी चाहिए, ठीक से? बाहर का काम मन्ने देखना है, तो अपना घर संभाल। तो बाहर न गुलछर्रे उड़ाओगे फिर? घर के भीतर का किमे बाहर फेंका ना, जद घर बर्बाद होया करे। के गुलछर्रे उड़ा दिए? दारू मैं पींदा ना, ये ऐसी मैं करदा ना, बकवास करे। इससे बढ़िया तो यही कर लो। तो जा अपना काम करे, सारे दिमाग मैंने कह दिया, जब मन्ने बेरा पट गया ना, ट्रैक्टर उसके खेत में गया और उनका काम होया है, तो फिर देख लियो। मैं न्यू कहूँ। मेरे तै भुंडी ना जाणियो। बस लेण दे। मन्नै बता दी है। शांति तै दो टूक चाहिए तो। शांति तै कड़ै रह रहे हैं। कड़ै ना भाई, रह ले थे, हाँ? हैं? रह लो, मैं तो जाके जाओ। घर ना जाओ तो, बाहर ना जाओ तो, कलेश से कलेश। गेट खोल दे, जा कड़ै है। गेट भी खोलणी हो कोई एक। और तेरा फूफा आवा गेट खोलना। बाहर हो गया आज तो। के चाल है? के बात है? कित जाओ? जमींदार कड़ै जाया करे, खेत में जाऊँ हूँ। खेत में पाछे जाइयो, पहले मन्नै घुमा लाओ 5-6 दिन। 5-6 दिन? हाँ। के बात? के बात की? उनके वहाँ खाद कौन मरवावैगा, जो तन्नै घुमाण ले गया था? अर रही बात रे घूमण की, जे एक आध दिन की बात हो तो चाल, 5-5, 6-6 दिन कोन जाया जा। एक आध दिन की बात कोनी, 10 एक दिन जाणा है मन्नै, चाहे शिमला ले चल, चाहे मनाली। कित्ते कोन जाया जा, उनके वहाँ खाद मारणा है, ठीक सै ना, उन्हें पछेत हो जाएगी, हांडिए फेर भूखी मरती। फिर उनमें मार दो, पाछे ले चालियो काल। अब फिर यो एक काम थोड़ी है, खाद मारे पाछे 70 डांगर डूंगरां नै कुण देखेगा उड़ै? तन्नै बेरा जमींदारी का काम सै। यही बात साझे में थी, यही बात साझे में थी। पहले नू ना कहा करती कि मेरे साथ वा बड्डी भी टांग ठावेगी। हाँ, तो फिर क्या हो गया? अरे न्यारे होए पाछे, फिर भी ना यो बात आप फिर न्यारे होए पाछे काम कोन बध गया? जब साझे में रहा करते, जब भाई संभाल लिया करता, इब कित्ते जाण जोगा कोन छोड़्या तन्नै। अच्छा, इब नू रह्या, इब भी ना लेके जाओ। तो कोन जाया जा मेरे तै? चाहवै के है, तू न्यू बता दे। सुथरी ढाल रहणा तो ढूंढ में रह ले, तो बेशक पां ठा जा। तेरे इन टूरां के चक्कर में उनकी वाण खराब थोड़ी करूंगा। तेरा तो तीसरे दिन पां उठ्या रहेगा, आ घुमा लिया मन्नै। यो एक काम रह गया के मेरे धोरै? कै तै ले चाल, ना मैं अपनी फ्रेंडां के साथ जाऊंगी, फिर ऊं रोवेगा तू। बाहर पां तो धर के दिखा दिए, इन पंजां नै काट दूंगा, कदे न्यू सोचदी हो। ना लेके जा, ना लेके जा तो जाऊंगी फिर। तो जरूरी है के जाणा? हाँ, जरूरी है। यो फसल कटे पाछे चाल पड़ांगे, ठीक सै? 15-20 दिन का टाइम हो है, जब चाल पड़ांगे, घूमे, देख लो कितनी घूमे तू। कदे कह लूं, कदे फसल का काम है, कदे यो काम है, कदे यो काम है, ये बहाने हैं। जब तेरे घर की इसी तीसी होती, जमींदार के ब्याह थे, उन्हें देखणी थी। अब जमींदार आग लगे। जमींदार किते जाता ही कोनी। तो कित्ते कोन जा जमींदार तो अपनी फसल नै छोड़ के, कदे नू सोचती हो। मैं तो जाऊंगी, चाहे कितना ही हंगा ला ले, रोक के दिखा दिए। तू घर तै बाहर पां तो धर के दिखा दिए, जाके नागां नै रोटी घाल ले, हाँ, खेत में ले आइए। इसे खवाऊंगी, पलोथे खा लिए ना, कितने तक खागा, रोटी ना है। बड़ी कंखाली पल्लै पड़ी भाई, कदी कोन जीण दे। अरे न्यारा होए पाछे तो बसण द्यो। माँ। हाँ, सांस भी कोनी आंदा। हाँ, मैं काकी बीरमती तै बात करके आई हूँ, और वे अपनी भैंस खरीदण की कह है, रुपये भी सही लगा रहे हैं, दे दो ही। बेटी किसी बात करा, देणा बिना कोनी सरै हमनै तो, क्यों बेचण लाग रही सै? माँ, थमनै तो देणा बिना कोन सरै, फिर मेरे गेल्या काम भी करवाया करो ना। तो थारा बेटा जांदा घेर में, ना थम जांदे, ना बाबू जाता कदे, मैं करूँ के सारा? बेटी, इसा तू घेर का करे, इसा मैं घर का टला दूं सूं। घर का करे के है, मैं वा बता दे। रोटी, सब्जी, बर्तन, भांडा, कौन सा काम करे है? बेटी, जो पहले तो लत्ते तो खुद धोया करती, तो वे भी ना धोंदी। ए, तू जो सा छोड़ देगी ना मेरा जुम्मा, मैं वो ही कर लूं, फिर डांगर ना बेचे बेटी। माँ, मेरे पे काम कोनी बणे, देख एकली पे। और जाडा का टेम है, मेरे तो आसन कोनी रहे। तन्नै तो कह दी बेटी, भैंस बेचण की। ए, धीणे बिना काम तो कोन चालना म्हारा। क्यों ना चालता धीणे बिना काम? और मिले के है इसा? दूध, घी, लासी, यो तो बाहर भी मिल जा है। उतना वे डांगर खा ले हैं। बाहर इसा दूध भी ना मिले, ना इसा घी मिले। और ओड़ बड़ा फर्रा लिकड़ के आ जाए महीना आला दिन। तो उतना डांगर भी खा ले हैं महीना आला दिन, समझ गए? खाते। माँ, मेरे पे काम कोनी बणे, और मैं तो बेचूंगी, कोन्या राखूं। न्यू बता, तेरा काम कर देण जोर आस है, बेच दे, बेच दे, बस या रट्टा लगा रही सै। और बेचण नै तू दहेज में कोन ल्याई थी भैंसां नै। तो मेरा बाबू ने भी आड़े मैं नौकर बना के कोनी भेजी थी। हाँ। जो जी करेगा वो काम करवाओगे। ठीक है। हाँ। तू बहू बना के भी कोनी भेजी ढंग से। के कर दिया मन्नै इसा? के कर दिया? थारी चोटी में बुड़के भर लिए? करवा दिया रे, न्यारा न्यारा तो ढूंढ खिंडवा दिया। इब डांगरां नै भी न्यू कह बाहर भजा दे। तो के खाण नै ना मिलदा न्यारे ढूंढ होए पाछे? खाण नै मिले, तन्नै तो मिले है खाण नै। बूझ के तो मेरे छोरा की जी नै देख, खुड्डा में सर के पहले लिकड़ा सै। के बूझ के देखूं? दुनिया कमावे, तेरा छोरा न्यारा ना कमांदा। इतने इतने गारां में पर भरे रह सै। क्यों भरे रह तो? और फिर दूध की घूंट भी ना मिलेगी घरां। फिर? बस करण लाग रही, मेरे पे काम कोनी हो। काम कोनी हो। जब भैंस राखणी है ना, तो तड़के उठ के जाया करो घेर में। कुट्टी का लटका दूं तन्ने, लटकी मारे। किमे ना करना पड़ेगा, न्यू करे जाइए। माए। सुनो। आ तो गए टेम सिर। माँ तै बात हुई? खेत में था, माँ तै कड़े बात होती। ठीक सै, तो मैं बता दूँ। मन्नै काकी बीरमती तै बात करी है। हाँ। जाके एक बार उसके छोरे तै बात कर आओ। के दाम लगावै है, क्यूकर के है, रुपये क्यूकर देगा, भैंस बेचणी है या। क्या तर, क्या दिक्कत आगी? भाई, कोनी बनदा काम, दिक्कत क्या होती? फिर काम ना बनदा, टाल कर दिया, तेरे पे ना बनदा तो। तो फिर करेगा कौन? देखांगे वो भी। हैं? बेचण की ना सलाह दे दी। तो वास्ता पहला कौन दे? जब मैं काम नहीं करूंगी, घर में कोई दो टल्ले का फोड़निया सै कोन्या, तो करेगा कौन फिर? बेचनी पड़ेगी। काम तो तेरे पे भी ना बनता, फिर तन्ने बेच देंगे। मतलब काम की चीज राखो नहीं तो बेच दो, हैं? काम करना पड़ेगा। तड़के सांझ नौकरां की ढाळ लागी रहूं थारा गू मूत करण का। आई बात समझ में? जब मैं घर तै लिकड़ गई ना, तो आड़ै बैठे काग उड़ाओगे। काम करण आली लुगाई के मुंह बोल ना होंदे, आ तेरी जबान डटदी ए कोनी। इब ज्यादा उरे मेरे तै जबान लड़ाण की जरूरत ना है। खड़े होके उसका मोल भाव करे और ता दे उसने बस। कौन ता दे? थाम, क्योंकि कोनी बनता मेरे पे काम। और थारे माँ बाबू ने भी समझा दियो, एक बार में एक के काम कह, दिन में 70-70 बार चा मेरे पे कोनी बने, फिर फिर के टूक मेरे पे कोनी पकड़ाए जा। साले एक बात समझ ना आई मेरे, पहला सारा परिवार इकट्ठा था जब भी ये रोने थे, इब एकली रह तो भी ये रोने हैं। तरीके तै रहना तो कोनी आंदा। अरे एकली कित रह रही हूँ, कुणबा है भी हो, और के है? नहीं। एकली ने एकली पाऊँ और एकली खाऊं के? तरीका तो और किस तरह राख रहा था? एकली रह, हाँ? एकली रह है। सै का जने, चार जने हैं। चार जने थोड़े हो हैं। तो फिर एकली रहेगी ये? फिर तरीका तै तो रह सका है माणस। के हो तरीका, तू बता दे खुद का फिर। काम थोड़ा बहुत खुद भी कर सका है। तो अगर चा घर में पांच टाइम बना तो लिख कोनी राख्या कि तो पांचों टाइम बहू ए चा बनाओगी, माँ भी बना सका है। अच्छा। हाँ। ठीक, मतलब और कोई काम कर ले, तू सूती रह। ना, मैं सारा काम करने की तो कहंदी ए कोन्या। तो? छोटा मोटा तो कर सका है माणस, हाथ पैर चलना इतना है। पर मैं तो सुत्ती भी उठूं काम करण ने, और वे दिमाग में दिक्कत है तेरा। हाँ, दिमाग तो हो लिया इस घर में बड़ी, उस दिन खराब हो लिया था। बताने लगा, दिमाग में दिक्कत है तेरा। बता दी मैंने भी। ठीक है, साथ जरा जब ये रोने थे, न्यारे हो गए, जब ये रोने हैं। मेरे तो ये रोने हैं, तो अगली बात करो। कोई ना, मन्नत की मैं ना करनी, ठीक सै। तू राजी रह, अगली भी बतावांगे। इब्बे बता दियो। बता दें, डट, थोड़ी शांति रख। नहीं, इब्बे बता दियो, सारी सुनने बैठी हूँ। छोड़ न, के मुंह लागू तेरा। सही कहे भाई तू, साझे में रहा करदे, जब ये रोले थे, अरे और भी घणे भुंडे हो रहे इनके। मैं वाए बताऊं सूं ना, न्यारे हो लिए, चलो सुख शांति हो जाएगी, तो भी वही बात सै, साझे में थे तो भी वही बात सै, दिक्कत अपने में कोनी भाई, दिक्कत इनमें है। मेरे आली के तो तीसरे दिन रूट निकल रहे हैं, इब न्यू बता दो, फसल ना खराब कर दोगे उसके पीछे। तो 6 महीने में फसल दिखे है, वाही खराब होगी तो मेरे के बचेगा? तो मैं वाए तो बताऊं हूँ, वा तेरे भाभी बोले डांगर बेच दे, नू कर दे, तेरी माँ ना नू कर दे, तेरे बाबू नू कर दे, मतलब इनने समझा दे, तम नहीं समझो किमे भी। बेच दिए के तन्ने भी? कड़े बेच दिए, मन्ने तो फैसला कर लिया, मैं तो काढूंगा घर तै बस। मेरी तो दोनों गां बिकवा दी भाई, के करूँगा? पागल सै तू, मैं तो घर तै जांदे काढूंगा, तैं देख ले के करना भाई यार, इकट्ठे रवांगे, इन रहना हुआ तो रहो, अपने घर आ जाओ। ठीक सै भाई, चल तो यो ही। आ जा, लिया, काकी ने घरां रवांगे। ताऊ, आ जा। हाँ प्रवीण। भाई कुलदीप कड़े है? उरे है, के बात बेटा? बुला दियो एक बार। भाई। क्या हो गया? कुलदीप है? हाँ भाई। क्या आ गया, बोल। बोल के ताऊ, बोलण जोगे तो किमे छोड़े कोनी इनने। ना तो न्यारा होए पाछे काम करे इनने। अर साझे में राख ना जब काम करया। पर बिरान माटी कर राखी है। ना तो टाइम पर खूड संभल दे, ना डांगर संभल दे। ऊपर तो म्हारी माँ दुखी हो ही रहे हैं। ये तो दिक्कत ही बेटा, जोड़ा पड़ी थी, डांगर सब बेच दिए म्हारे ले तो। एक बात हम प्रवीण, जिनने काम करना होना है, ना न्यारा में दिक्कत आवे, ना साझे में दिक्कत आवे। काम चोर होना उनका दिक्कत सै। के बात? काकी तो घणी बड़ाई करया करती, घणी तारीफ करया करती कि मेरी बहू तो खूब धंधा पिट्टा है, सूख के कांटा हो रही है, इब ना पिटती वो धंधा। बस भाभी, ये बोलने की जरूरत ना है, इब हम दोनों भाई साझे में रवांगे। बिल्कुल रवांगे। ठीक सै। हम ना रहवे साझे में, इब भी देख लो कितनी बोलने लाग रही। या हाँ, तो बोलूंगी, बेरा पट गया ना तेरा, किसा काम करे है तू। तू कितनी एक सेवा कर रही है। तो तुमने तो बोलना ही कोनी इब, गया थारा मौका। बस, बोलिए जो ना बोलना था। साझे में रहना है तो रह लो आराम तै। बस। अरे शाणपत दिखाने की जरूरत ना है, हम कोनी हो साझे में, अपना घर में चालते बनो। तू कौन है बात कहने वाली? साझे में ना रवा, ना रवा, वो म्हारा काम सै, बलवाली खड़ी हो देख। क्यों? घर का धंधा पिट्टू हूँ, बोलूं क्यों ना? ठीक है भाई, सारा दिन अड़जी रहा ये। 10-10, 15-15 तो इनने बालक जाम रखे हैं। कोई पालड़ा में खेला है, कोई दलिया में खेला है, कोई गाल में खेला है। कोई बात कोनी माँ, तेरे पचोड़ देख लिए इनके। फाइनल है भाई, इकट्ठे रवांगे बस। कोनी रहना इकट्ठा, जै साझे में रहोगे ना तो मैं तो अपना घर आ जाऊंगी बस। और मैं भी ना रहूं साझे में, मैं भी अपने घर आ जाऊंगी। हाँ तो सही है फिर, कोई बात कोनी। रास्ता रहा। मैं मजाक कोनी करती, मैं सच में जाऊंगी यार, उल्टी भी कोनी आऊं। अरे तू तो बयान कर दे भी हो, हम ना करते जमा सीरियस। हाँ, धाप रे हाड़त ही। इनके बैग ठा के बाहर फेंक, प्रवीण। फेंकण की जरूरत कोन्या, ठाई गिरी कोन्या कोई। हाँ तो ठा, तू खुद ठा, बढ़िया रहेगा। आपे चली जाऊंगी। लकड़ छाड़ दे इन। के बात माँ, तू भी मेरे मामा के जाए के बता दे। भाई, मैं तो उसने समझा के ना ल्याऊं सूं, दिखा मान जा तो, नहीं तो घर उजड़ जाएगा बेटा। के बात काकी, ये भी तन लागे समझाने की जरूरत नहीं है। पूरी जिंदगी होगी समझांदे समझांदे, जब पल्ले ना पड़ी, इब समझेंगे के? जान दिन ना सुना। कुलदीप, एक मौका और दे दे बेटा इन्हें। ये डट जा, पछताओगी फिर। दे दिया मौका बाबू, भी तक करना जाने का। अच्छी बात कोनी, घर खराब हो जाएगा भाई। कर रखा घर खराब, तो सारे गांव में बेइज्जती हो रही है। नो के बसा करा बाबू। काकी। परवीन ने रोके कोन्या तू? ना बेबे। आए, झोले ठा ठा चाल तो पड़े, ये उल्टे लेण कोनी आवेंगे कदे, न्यू सोचती हो उल्टा घर बस जागा, गलत कर दिया आपां ने यो। मन्ने भी न्यूए लाग्गे बेबे, जब तक छो छो में हम लिकड़ आए। पीहर में के पार पड़ जाएगी बेबे, काम कर लेंगे यार एडजस्ट, थोड़ा तू कर लिए, थोड़ा मैं कर लूंगी, घर छोड़े पार ना पड़े। लागे है। आ जा, इनतै माफी मांग ल्यां। चल। के अपना तो वो है, आजा। चल। देख बेटा, बसे बसाए घर का के नजर लागी सै, दोनों बहू गई। हाँ तो ठीक सै माँ, बसाणा तो भी कोनी उनने। खामखा बेइज्जती हो हमारा देश, तमाशा देखा क्या नहीं जानी। आ गई ये तो उल्टी। के बात बेटी? कुछ ना होया माँ, गलती होगी म्हारे पे, छो छो में चले गए, पर इब अक्कल आ गई। लग गई अक्कल, काम करोगी दाऊ? हाँ काकी, कद्दे कोई उलाहना कोनी आण द्यां काम ने लेके। और माँ, माफ कर दो, घर तै बाहर पां ठा दिया हमने। ठीक सै, ये भी थारे अक्कल लाग गई बढ़िया। ये भी कोई बात कोनी, सासरा में इसको गाम तै बाहर ना गई थी, ना इज्जत तो म्हारी खराब हो, अर ठा ठा झोले चाल पड़ी। आखिरी बार समझाऊं हूँ, बैग टेक करना सोच समझ के टेकिए, दोबारा ठा लिया ना लात मार के काढूंगा और बड़न नहीं दूंगा दोबारा। ध्यान रख ली इस बात का। ठीक। इसी भाषा नहीं बोल्या करे भाई, वो ना। कोई बात तीसरा दिन काम रहा बाबू इनका। इनकी गलती थी, माफी मांग ली इनने, कोई बात कोनी। ठीक सै माँ, मैं तो खेत में जाऊँ। हाँ, कर लो काम। पूरा दिन खराब कर दिया।